लागै छौ जीवन बचतौ। आगे काल कैसा होगा रहा ये काल। एक तो आगे दुनिया गए शहरा आगे पिलाती है जवा आई झवा बन जंगल में गाय के घरे पर एक कारण के लिए बड़ी आशा लगा के चंपा नगरी बहन के द्वार गेल रही। ये दुर्दशा के बहिन जमंत चंपा नगरी में देखल गई। छल के शोर में चंपा नगरी में साज लेलक। सोच के लिए चल चले झोला बन जंगल से आए झोला बन जंगल में गाय के धरे से देखै छियै गाय चराबै छै या गाय के धरे से एक चोरन के केस पूछ लेबै। आगे पारा लई हे अशोक बाबू। ए गाय के धरे बाबू। हमरा कहै छ दुर्बल मुसाफिर। हाँ बाबू, या तोरा धरे भैया ये कारण आवाज लगलियो। हाँ। जियान जल के कया छिए यान जात जल कमल सुखैया। दुर्बल मुसाफिर। श्री बाबू। तो की चाहे छ? एक चुरू जाल के उद्देश्य बता दे, तोर नाम भैया दुनिया संसार में जपत रहबो। हे हो दुर्बल मुसाफिर। हाँ भैया। लाठी के इशारा से हम अपने जल बनाबै छियै, जल पिया के फिर ओहि खधा के भूत दै छियै। आज जे तू हमरा कहि रहलै है, हे हो राजा के सिपाही जो हमरा देख लेतै आ देख लेतै, मार हमरा चाम छील के दरबार में टांग देतै। दुर्बल मुसाफिर। आ भैया। अय आसपास में कतो जल चचर कोनो बगला के घाट नहीं है। जो तू जल पिए ले चाहे छ, हे हो छवि तनगर के राजा चंद्रबली। बड़ा दानवीर है, निर्धन के धन दे छे, प्यासल के पानी, भूखल के अन्न से स्वागत करैये। वही राजा के द्वार पर चल जा। हे हो सेवा सत्कार करता, एक चुरू तोरा पानी पिला देता। ए हो के भोरे बाबू। दुर्बल मुसाफिर। एगार भैया एगार तू जाल के उद्देश्य नहीं बतैबो नहीं बताबो, लेकिन तू कहला नगर अचमितपुर में राजा चंद्रबली के द्वार। हे हो दुर्बल मुसाफिर। हाँ धरो भैया। तोरे संग दुर्बल उ राजा नहीं है पापी नरपी जे अपन द्वार पर आयल संत के मार भगा दे छे, ओहन उ नहीं है। हे हो तेरा धन के हे हो धन। हे हो तेरा धन के धन होइए। राजा के भूखल अन्न हो। हे हो धन के हे हो पानी। हे हो धन के हे हो पानी। हे चूर पिया के हो राजा, अचल कहे। बरोबर मुसाफिर। हाँ बाबू। तोरा सब पापी नरपी नहीं है राजा चंद्रबली। ए भैया भैया। हाँ बरोबर मुसाफिर। अनार राजा के द्वार ये कोरिया शरीर लाके जइबे। राजा के नौकर चाकर कोरिया शरीर के देखतई मारते लाठी सिर फोड़ देते। हे हो बरोबर मुसाफिर। हाँ बाबू। तोरा कहलिए ने ओकर नौकर चाकर एते पापी नरपी नहीं है, हमें राजा पापी नरपी छे जे द्वार पर आयल मेहमान के लाठी ठेंगा से मार भगा दिए। से बड़ी धर्मात्मा राजा चंद्रबली छै। से हो धरैया कुन बतिया कुन रहिया राजा के द्वार जते। हे हो दुर्बल मुसाफिर। हाँ भैया। एहि जगह से कुछ दूर जे बहुत राजा के तोहर रहल लो तोरा लोकल हे ई बतिया धैल एते से दहिना मुर जइया कुछ दूर दहिया तोरा राजा चंद्रबली के अलगे से महल अटारी नजर एता। ठीक से धरे भैया, तू जा अपन गाय चराबो, हो राजा के द्वार के रहिया धरिए आये भोला के। राजा रानी है। देखियो धर्मराज बाबा अंदरी जंगल में गाय वार के रूप लाके गाय चराते रहे, दूध डुबा के रहिया के मोड़ दिल के राजा चंद्रबली की दुआर पाबई है लेके। धर्मराज बाबा राजा चंद्रबली रानी चैनिया के सब जगाबई है, हे राजा चंद्रबली रानी चैनिया, हे रानी चंचनावती, हे राजा चंद्रबली, आज तू लाल से पर सुतल छा। जय गुरु बाल डाली सदके, गोपी नगरी के जाय रहो आए गुरु बाबा तोहर दुर्बल बन के आबि रहलैये। आए तोहर गुरु बाबा के कंचन काया टूट गेलैये, शरीर टूट गेलैये। हे राजा चंद्रबली रानी चंचावती, आए तू अपन गुरु रुआ के जा अदर के लेके आब, अलगे से मन भावर का के लेके आब। आज तू गुरु बाबा से मान बस दे, तेरा गुरु बाबा पूरा कर दे। जागा हे राजा रानी जागा की लाल से पलंग पर सुतलिए। आहो राजा कते दिन सुतबा अचरज नगर में, सुतबे करता हो राजा। जय गुरु राजा रानी जागा जागा करते दिन सुतल छा। जा गुरु बाबा के अलग समान आदर क्या के लेके आबा, अजीत गुरु बाबा से इच्छा अनुसार मान दर से तुरा पूरा कर। अहो राजा जागा हो जागा अचबन नगर में, लाली से बचे हो राजा। सपना देखल। जय गुरु बाबा ले अचमित नगरी में डाली साज के पौपी के जतरा बनावे रही। जतरा भवन भा जाय रही सामी। आ गुरु बाबा के दीन दुर्दीन पौपी नगरी में भागल। आए गुरु बाबा अपना दुआर आबइए। रानी, हाँ, सपना पे विश्वास न करी रानी। सपना तो हमू देख लिए रात में कि गुरु बाबा अचमित के सीमान पर आबि रहल ये। स्वामी। हाँ रानी, एक बेर चल के देखियो गुरु बाबा आबइए कि नहीं। रानी, हाँ, अगर यहाँ नहीं मानबे तो ठीक से चलू अचमित के सीमान पर चल के देखिए सही में गुरु बाबा आबैया कि नहीं आबैया। चालियो ये स्वामी जी, चालियो ये चालियो। सीमा आना। चलो जामिया जमीता तेरा यही सीमा। यस हो। स्वामी। हरानी। लाखइए गुरु बाबा अजमीर के सीमान पर स्वामी ना जाइए की रवि स्वामी जी। अजमीर का सी कोरिया लसेंग बीमारी बड़ी खराब होइया। गुरु बाबा। राजा रानी। हाँ गुरु बाबा। आए हमारा लिए गोसाई बेमुख बनलैया। तनिए गलती कारण धर्मराज भगवान पोपी नगरी में कंचन शरीर तेर कोरिया कुष्ठ बना के 12 वर्ष के बटिया दुख के बन केंदली के लिखल गुरु बाबा। शरीर से हम माच दंदान पिलो कोरिया शरीर में करई। गुरु बाबा अपने के लिए कोरिया बीमारी छी हमरा अमृत समान। पूर्वा हवा बहैया पश्चिम के राही मुसाफिर कोरिया के देख के साइड भए गेल। पछिया हवा बहैया पूर्व के बाबू भैया साइड भए जाइयो। पूर्वा हवा बहैया पश्चिम के बाबू भैया माँ बहन दूर से ही रास्ता छोड़ दे। स्वामी कथी लड्डू राजा रानी कोरिया शरीर में सटै छै। अगर अजमित नगरी के हितवन समाज देखते कहते राजा रानी के मत बता भए गेले। एक कोरिया देवल के शरीर में दोनों प्राणी मिल के लटके। स्वामी गुरु बाबा के पहले रंग महल कला चली। हाँ रानी। आ ये चलियो में चलियो ये स्वामी जी। गुरु बाबा के यारक महल में सेवा सत्कार करबै स्वामी। ठीक छै रानी। कहिया भगवान दिन सुदिन करतै कि गुरु बाबा हमरा द्वार अचिमित नगरी आए। भगवान यो आए आज दिन। करबई, आज करबई सेवा संस्कार रे ललना। अरे आज करबई गुरु संस्कार रे ललना। अरे आज करबई सेवा संस्कार रे ललना। अरे झूमारी। आज करबई सेवा संस्कार रे ललना। अरे झूमारी। स्वामी हाँ रानी। 12 बरस गुरु बाबा आ, बन के लिख जाइए। हाँ रानी। आए गुरु बाबा के सेवा संस्कार अजमित नगरी में करो। जरूर करबे रानी। आहो भगवान आहो याजुवई के तू नाम आये। आये गुरु से आये अरे भई। आहो याचा मीना गाया में ए बा आबू। आहे राम जी। खुशी मोर साथ करबई, सेवा गुरु भगवान के। अब पूरा रानी जी। आओ भगवान आओ एक ताला नाम आये। आहो पीना सुनायला आइए। आ, आहो यार मीना कालिया ए हो आगमा। हो राजा। हाँ गुरु बाबा। ना राजा बादल गरजैया नैया नदिया गइयो, नहीं तो तूफान देखे छी। लेकिन राजा हो सेवा करे त हमारा पैर पर पानी के बूंद कतऽ से गिरलै। गुरु बाबा। हाँ राजा। हाँ राजा। आई अचमितपुर में गुरु बाबा कोई चीज के कमी नहीं छे गुरु बाबा। हाथी हथसार घोड़ा घोड़सार सोना चांदी रंग महल नौकर चाकर कोई चीज के कमी नहीं छे। हाँ राजा। गुरु बाबा राजा आई अचमितपुर आई 14 कोस राज्य में कोई भोगे वाला नहीं छे। हो राजा हे रानी। हाँ गुरु बाबा। या तू यही बात के लिए एते बड़ चिंता करै छो। जई दिन में पोपी नगरी में कंचन शरीर रहे, जो समय में धर्मराज भगवान के पूजा करे रही, जई समय में अनहरा के करिया के कया बाजी के कोट सुधारे रही है। अगर वही समय में छुछो डाली अगर तू पोपी नगरी में लगती हो, आज तू एक पुत्र पुत्री के कारण तो राजा रानी अजमेर नगरी में जार गुजार काम। अगर वही समय में राजा अगर छुछो डाली लगती हो तो जरूर रहे तेरा ये पुत्र के लिए राजा रानी एते ना करे छो। आहो जे राम हो राजा रानी हो राजा पूरा राजा रानी। आज तुम खुदे विपद के बटिया बन के नहीं के जा रहे हो गुरु बाबा। वही समय में छुछो डाली लगती हो ता एक पुत्र पुत्री के कारण राजा रानी तो अचमित में काने छो। एक लाल पुरन में जोड़ा पुत्र देतियो। बोलो बाबा धर्मराज की बाबा। लेकिन हो राजा या कथिल झूठा बचन कतु सच्चा मानै छो, रानी कथिल या चरकूट बान्है छो बान्है छो। आइ तम खुद वितल बन के के जाय छियै। आचल कूटा बनी हो सीता हाँ गुरु बाबा। आज तू अगर झूठ मूठ के आचर खूट बांधे छो गुरु बाबा जा जाए वही धर्मराज भगवान के महिमा है तो रानी के कोख से एक लाल कुड़न में नजर अचमित में जोरा संतान जन्म लेतो। आ लेकिन राजा हाँ अब तू आदेश करबन किनली के जेबे धर्मराज भगवान के कोल पुड़े ले तोरा दरवाजा पर बहुत विलंब भए गेल राजा। गुरु बाबा हाँ राजा। यहाँ अगर 12 बरस के लिए वनवास जाय छियै हाँ राजा। तो हम केना जानबै कि हमर गुरु महाराज कब एते नहीं एते? हो राजा तोरा द्वार पर बकरी के नेमना जे छ राजा के कर छियो ओ हमर छियै गुरु बाबा। हे राजा हाँ पहला पहचान तो है बकरी के निम्ना तोरा देने जाय छियो। ओई बकरी के गला में रैसम भाग बांधने जाय छियो। हाँ दास के सकले काल कोनो समय में केवली के बाट में मर जबा हो राजा। तो खसी की गला के रैसम धाग बथान पर टूट जेतो। जब तक केनली में जिंदा रहो तब तक खसी की गला में रैसम धाग बांधल रहता। अगर कोनो रूप लाके पर अचमित सीमान पर एबो तो बकरी के निमना खन केनली के बाट देखतो फिर धर्मराज भगवान के गहबर लगा जेतो। हाँ गुरु बाबा अगर कोनो रूप लाके तोरा द्वार पर एबो तो खसी की गला के रैसम धाग धर्म के देहरी में टूट जेतो। तबे मानी है कि गुरु भगवान छियै। दोसर पहचान दै छियै राजा तोरा अचमित में। हाँ गुरु बाबा ब्रह्म के वसार में तुलसी चोरा लागल छ। किनली के बाट में सरोवर बतिया गंगा जी लागे छे। अगर ओहि में डूब के मर जेबो तोर तुलसी सुखा जेतो। जब तक जिंदा रहो हरिहर डलो पात रहतो। अगर कोनो रूप में तेसर पहचान रजा दे छे तोरा मांझे द्वार पर खार के खुटा छो। केनली के बाट में घना घोर जंगल लागई हो। हाँ अगर वो घना घोर जंगल में बाघ सिंह सियार खा जेतो खार के खुटा सुखोल रह जेतो। अगर कोनो रूप लाके अजमित के समान पड़ी बहु खार के खुटा से हरिहर गलो पात भा जेतो। अगर राजा तोरा द्वार पेबो सुखल खार के खुटा से दूध के ढार गिरतो। राजा अगर रानी के ओर से अगर पुत्र पैदा लेतो। हाँ गुरु बाबा अगर जांचे के लिए ई धर्मराज भगवान दुनिया संसार में के करो नहीं छियै के करो नहीं भेलैया नहीं भेलैया। ओ कोनो रूप ला के तोरा जांचे के लिए नगर अचमित पूरा सकै। लेकिन राजा तू ओकरा जांच में नहीं ठहरी हो। अगर बकरी के नेना दान में मांगतो दान नहीं दी हो तोरा अनुपराग देता हो राजा। तोर धन बित बिलेट जेतो बाला डाढ़ हो जेतो। जय बेटा पगोरब चौ बेटा मर जेतो। वैसे बात की राजा तू चिंता नहीं करी हो। अगर बेटा तोर मर जेतो मरल बेटा के धर्म के गहबर में तेल फुले लगा के मरल बेटा के मंजूषा के राखने रही है। जय दिना धर्मराज भगवान के कौल पूरा का कहिबो वही दिना तोर सब वचन के पूरा करबो। श्री राजा तू केंदली के बाट के जाए के आदेश दो। गुरु बाबा राजा आज के दिन गुरु बाबा ने जाए यहाँ की सेवा टहल ने कह सकलिए। आज के दिन यहाँ रुक जाओ गुरु बाबा। हे राजा हाँ आज तेरा द्वार पर नहीं रुकबो, आय धर्मराज भगवान के कौल पूरे ले जेबे। जितना धर्मराज भगवान के कौल पूर के गए एक दिन नहीं तेरा द्वार पर दो चार दिन मेहमानी क्या लेबे राजा, लेकिन आय आदेश दे कि बनकेनली के बाट के जेबे। यहाँ नहीं रुकबे यार गुरु बाबा। या तेरा द्वार पर राजा नहीं रुकबो। ठीक से गुरु बाबा। रानी हाँ स्वामी ठीक से गुरु बाबा का कुछ दूर आधार के दाबिए। चलो रानी कुछ चालिए आज के दिन अपने कोर्ट कचहरी के नहीं जाइए स्वामी। रानी हाँ जेबे तो जल्दी जाओ। आज के दिन यहाँ रानी हमरा नहीं रोकू रानी। आज कोर्ट कचहरी में बहुत काम है रानी। नहीं तो कोर्ट में पूछबैया नहीं मिलो स्वामी। हाँ अपने कोर्ट कचहरी जब से पहले मंत्री के बुला के समझा दी। ठीक है रानी। मंत्री के कह देबे वर्दी में आवे ले। ठीक है मंत्री के बोलबे आ नहीं तो अर्जी उतार दे। मंत्री रे चला दीसयाजू दीना अरे परिहना। मंत्री रे चला दीसयाजू है। अपन दुआरी यार ना। मंदिर तेरी लगी काले मंदिर रे आजू तीन तोरो लगी चलो रे। मंत्री प्रणाम जी हजूर। खुश रहो मंत्री जी। महाराज, हाँ। कोन एहन जरूरी लागले से बोलाय भेलै सरकार? मंत्री। हाँ महाराज। आइ हम कोर्ट कचहरी जा रहल छी मंत्री जी। हाँ सरकार। आइ रंग महल में अगर कोई चीज के दिक्कत हेतै हाँ तो तोरा देखभाल करना छै मंत्री जी। ठीक छै महाराज। अगर रानी के कोई चीज के कमी हेतै हाँ तो तोरा लाभ के पूरा करना छै मंत्री जी। ठीक छै सरकार, जरूर पूरा करबै हजूर। तो ठीक छै मंत्री जी, हम कोर्ट कचहरी जा रहल छी मंत्री जी। ठीक छै सरकार, अगर रानी जी के कोनो तरह के दिक्कत हेतै तऽ जरूर हम पूरा करबै सरकार। हाँ ठीक छै सरकार। ठीक छै। राजा जी हो चल गेला कई कोटा कचहरी हो, राजा जी हो चल गेला कई कोटा कचहरी हो। राजा जी हो चल गेला कोटा कचहरी हो, राजा जी चल गेला कोटा कचहरी हो। राजा जी चल हो दल कई कोटा कचहरी हो, राजा जी अगे ये है तोरा के किसे कर किसे कह के गेलो राजा जी के? के छी रे? तोरा पता छै ने हमरा जाके मंत्री छियै। मकरी। अगे मंत्री के मंत्री। तोरा मकरी बीमारी देलकौ। जल्दी से कुर्सी साफ कर और जल्दी से सेवा कर। तोरा मकरी बीमारी देलकौ। अगे की बोले छौ तोरा, की कहै छौ कि जल्दी से कुर्सी साफ कर और जल्दी सेवा कर। तोर बाप के नौकर छियौ। अगे तोरा कखन देखबी गे? रुक ते, कोनो बात के नहीं समझबी? आगे समझबी कि नहीं समझबी? आगे नहीं, जल्दी से ना कुर्सी साफ कर और जल्दी से ना सेवा कर। आ की कहली रे? कहलियो कुर्सी साफ कर आ सेवा कर। आओ हमर मालिक, आओ हम मालिक छियो। तोर दादा के नौकर यार छियो। अगे की रे? की बात छियै? की छियै रे? केना टेढ़ में बोलै छियै? कौन नौकर के चक्कर छोड़ा देबो देह में काल्हि हम छी कि पेट भात चलै छौ, नहीं तो ओ बाफत भए जेतौ। किया गे हे गे हट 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 ली हे गे अगे हे गे तो कहलियो ने जल्दी से कुर्सी साफ एकरा मारे ले नहीं आबै छै, मारे ले सिखा दै छियै। देखियौ पकड़। पकड़। पेन फाटलो पेन। अरे हे गे सरे गेलो सरे गेलो। सिखली? हाँ जल्दी से ना साफ कर। ठीक छै बैठ। जल्दी साफ कर हे गे। अरे भाई ओइसे क्या साफ करै छी गे? तब कि हाथ से साफ कर, बढ़िया से साफ कर जल्दी से ना। बैठ। ठीक है चल हम बैठे छियो। ए बढ़िया से बैठो ना, बढ़िया से। अगे हे केना कुर्सी कर छी गे? की भेलो? कुर्सी क्या खींच ले छी गे? ठीक छै ना से बैठो। चल जल्दी से सेवा कर। ठीक जल्दी छै, जल्दी बैठो। जल्दी जल्दी साफ सुथरा करके भाग नहीं तो तो गल तो रह जा। चल जल्दी से अगे चल जल्दी से सेवा कर। सम प न ब।